माँ के रिश्ते को कायम रखने के लिए तीन वचन भरवा करके कुंती ने जो तीन वचनों में पांच बाण मांगे तो झोली में दे दिए। सज्जनो, कर्ण अंदर से टूट गया, कर्ण अंदर से बिल्कुल टूट गया। साथियों, ये वो किस्सा, अगर गौर से सुनो और गहराई से गाओ तो आंख्यां में पानी आ जाता है। साथियों, कर्ण ने जब पांच बाण राजमाता कुंती की झोली में दिए तो आंख्यां में पानी ले आए और एक बात के द्वारा किस तरह से कहने लगे कुंती से कर्ण। आइए सुनेंगे एक 5 मिनट की रागनी और। राजमाता कुंती। हाँ पुत्र। तुमने अपने पांचों बेटों की जान झोली फैला करके मांगी और वो पांच बाण मांगे, मैंने पांच बाण तुम्हारी झोली में तुम्हें दे दिए। अब तुम जा सकती हो। नहीं जा सकती पुत्र। क्यों? तुम नहीं जानते कि माँ के दिल पे क्या बीत रही है। क्या बीत रही है? मैंने जो तुमसे मांगा, हाँ। वो अपने सीने पे पत्थर रखकर मांग तो लिया। और मैंने दे दिया। लेकिन मैं जानती हूँ इसका परिणाम क्या निकलेगा। तुमने जो मांगा वो तुम्हें मिल गया, अब तुम जा सकती हो। तुम्हें नहीं पता है कि मैं अपने ही पुत्रों की जान बचाकर अपने ही पुत्र की जान लेने के लिए जा रही हूँ। तू नहीं जानता कुछ भी। अच्छा, अब और क्या राज रह गया? मैंने जो कुछ तुमसे मांगा, तुमने वो मुझे दिया। हाँ। लेकिन एक बार अपने मुख से मुझे माँ नहीं कहेगा? मैं नहीं कहूंगा। क्यों नहीं कहेगा? नहीं कहूंगा। मैं माँ कहता कि जो तूने माँ वाला एक फर्ज निभाया होता तो मैं माँ कहता, मैं माँ नहीं कहूंगा। लेकिन चलो, तुम्हारी ममता को देख करके मैं तुम्हें माँ मान लूंगा और माँ कह भी दूंगा, लेकिन मुझे एक चीज और बता दो। क्या? कि तुमने मेरे सामने ये रहस्य, ये भेद खोल दिया कि तुम मेरी माँ हो। हाँ, मैं तेरी माँ हूँ। तुमने मुझे 9 महीने गर्भ में रखा। हाँ। जन्म दिया। हाँ। संदूक में बंद कर गंगा नदी में फेंक दिया। और वो भी कुंवारेपन में। हाँ पुत्र। जब तूने मुझे जन्म दिया और तुम मेरी माँ और मैं तेरा बेटा, तो मुझे यूं बता दो कि मेरे पिता कौन है? मुझे यूं भी बेरा लगना चाहिए, कोई पता लगना चाहिए कि मैं कुंती पुत्र, माँ मेरी कुंती है, तो मेरे पिता कौन है? क्योंकि तुमने तो मुझे कुंवारेपन में जन्म दिया। बताओ। तुम्हारे पिता कौन है? हाँ। ये सब खेल खेल की बात है पुत्र। अच्छा। कि एक दिन महल में मैंने जब पूजा की और उस ऋषि ने मुझे वरदान दिया और मैंने ऋषि की बातों पे भरोसा, विश्वास नहीं किया। अच्छा। और खेल खेल में वही मंत्र मैंने सूर्य देव के ऊपर फूंक दिया। अच्छा। और सूर्य देव उसी टाइम, उसी समय प्रकट हुए मेरे सामने और मेरी झोली में तुझे डालकर चले गए। क्या कहती लोगों के सामने, क्या इस बात का भरोसा कर लेते कि तुम एक भगवान का दिया हुआ वरदान हो? अच्छा। तुम पाप नहीं हो, ना इस धरती पर बोझ हो, ना तुम सूत पुत्र हो। क्या ये समाज इस बात को स्वीकार कर लेता? नहीं करता पुत्र, नहीं करता। और मैंने लोक लाज के सामने डर के मारे तुझे संदूक में बंद करके माँ गंगा की गोदी में छोड़ दिया कि माँ, जो तुझे ठीक लगे वही करना, तू भी माँ है और मैं भी माँ हूँ। और देखो, माँ की कृपा हुई, उसने तुझे जिंदा भी छोड़ दिया और तेरा पालन पोषण करने के लिए तुझे माँ बाप भी सौंप दिया। माँ मेरी कुंती है और पिता मेरे सूर्य है। हाँ। मैं कुंती पुत्र, मैं सूत पुत्र नहीं बल्कि सूर्य। नहीं, तुम सूत पुत्र नहीं हो। मैं सूर्य पुत्र हूँ। तुम सूर्य पुत्र हो। और आज जो मैंने वरदान में तुमसे पांच बाण मांग लिए हैं, मैं पांचों बाणों को वापस करती हूँ पुत्र। और मैं जाकर पूरे समाज के सामने दिल खोल कर कह दूंगी कि कर्णबली सूत पुत्र नहीं, वो सूर्य पुत्र है, वो कुंती का ज्येष्ठ पुत्र है। मैं भी जाकर तेरे पांचों भ्राता को बता देती हूँ पुत्र, लेकिन तू मुझे एक बार माँ कह दे, तू मुझे एक बार माँ कह दे बस। मैं एक बार नहीं, मैं जीऊंगा जब तक तुम्हें माँ कहता रहूंगा। जाओ, तुम मेरी माँ हो और मैं तुम्हारा बेटा हूँ, लेकिन एक बात अपने सीने में दबा करके रखना। क्या पुत्र? कि जो भेद, जो राज तुमने मुझे बताया है, इस भेद को अपने तक सीमित रखना, किसी को ये भेद मत बता देना। कैसी बात करते हो पुत्र? और खासकर कि जो गलती, जो अपराध मैंने अनजानेपन में किया, वही अपराध मैं दोबारा से करूं? नहीं कर सकती। मैं अभी जाकर तेरे पांचों भाइयों को बता देती हूँ कि कर्ण बलि तुम्हारा दुश्मन नहीं है, वो तुम्हारा ज्येष्ठ भ्राता है, और ना ही तुम उसके दुश्मन हो, ना वो तुम्हारा दुश्मन है। और मैं तो उसे समुंदर मानूं, और माँ जिसमें हो गहराई। दुनिया को बता देना, लेकिन किसको नहीं बताना। किसको नहीं बताना? बस धर्म युधिष्ठिर से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण तुम्हारा भाई। मैं तो उसे समुंदर मानूं माँ, उसे समुंदर मानूं माँ, अरे जिसमें हो गहराई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण तुम्हारा भाई। अगर ये भेद तुमने बता दिया तो क्या होगा? क्या होगा पुत्र? सुनो क्या होगा। और फिर पाछे पछतावेगी, देख फिर पाछे पछतावेगी जो एक बे खुल जा बात दिखे। अरे सुनने वाला नहीं मिलेगा जग में तेरी शिकायत दिखे। अरे सर्व ग्रहण सा हो जागा, दिन की बदलेगी रात दिखे। अरे राजपाट और बहू बेटों ते धो बैठेगी हाथ दिखे, धो बैठेगी हाथ दिखे। अरे अपने हाथां अपने आगे, अपने हाथां अपने आगे कर ले खरी दवाई। धर्म से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण तुम्हारा भाई। और यो भेद तूने जो आज मुझे बताया है, अगर इस भेद को तू आज से पहले मुझे आकर के बता देती, तो पांडव के साथ में जो कुछ हुआ, ये कर्ण नहीं होने देता। और तुम्हें पता है क्या क्या हुआ? मुझे पता है पुत्र, लेकिन इंसान इस समय के सामने हार जाता है, क्योंकि कहते हैं ना कि समय खिलाए खेल तो नर रोता है, कि समय खिलाए खेल तो नर रोता है। और ये जब समय खराब होता है ना, जब ये समय खराब आता है कि समय खिलाए खेल तो नर रोता है, हाँ। और इंसान के हाथ में कुछ नहीं होता। ये नर से बड़ा समय बलवान होता है। अच्छा। जब इसने जो करना होता है, वही करना होता है। इंसान के हाथों में कुछ नहीं है। तुम्हें पता है कि पांडवों के साथ में क्या क्या हुआ? क्या ऐसा होना चाहिए था? नहीं होना चाहिए था। नहीं होना चाहिए था। मैं नहीं होने देता, ये मेरा दावा है। लेकिन सब कुछ तेरे कारण हुआ, सब कुछ तेरे कारण। मेरे कारण हुआ? हाँ। और पहले खुल जा भेद अगर हो, अरे पहले खुल जा भेद अगर तो जाल रचाण ना देता। अरे अपने कुल की लाज बहू दरबार में जाण ना देता। जो 13 साल, 13 साल बनों में कटे, वो कष्ट उठाण ना देता। चाहे इंद्र करता, इंद्र करता, जोर चीर के मैं हाथ लगाण ना देता, हाथ लगाण ना देता। और इतनी कह के करण बलि की, इतनी कह के करण बलि की, भर के छाती आई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। छोरे तिवारी। ये जो सब कुछ हुआ, हाँ। मैं नहीं होने देता। तुम नहीं होने लेकिन अगर आज तुमने जाकर के धर्म युधिष्ठिर को ये भेद बता दिया, तो पता है क्या होगा? क्या होगा? ये आगे की कहानी भी मैं बता दूं कि क्या होगा। क्या होने वाला है पुत्र? जो डोल के मंजिल डुल आए, ओ, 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 जो डोल के मंजिल डुल आए, वो ते डुले डुलाए रह जाएंगे। अरे हृदय अंदर घाव छुले, वो तो छुले छुलाए रह जाएंगे। अरे अरमानों के, अरमानों के बाण जोर मां तुले तुलाए रह जाएंगे। और भेद बता दिया तो क्या होगा? क्या होगा? और तेरी बहू के, तेरी बहू के ते केस जगत में खुले खुलाए रह जाएंगे। खुले खुलाए रह जाएंगे। अरे तेरी भी क्या, मेरी भी माँ, तेरी भी क्या, मेरी भी माँ, इसमें मान भलाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। बोलो, रखो मेरे सर पे हाथ और खाओ मेरी कसम कि ये भेद तुम छुपा करके रखोगी या बताओगी? नहीं पुत्र। बताओगी? मैं ऐसा भी नहीं चाहती हूँ कि मेरी जो बहू है उसके केस खुले के खुले रह जाए। अच्छा, तो और मैं ये भी नहीं चाहती कि जिस सच्चाई को आज तक मैंने जो छुपा के रखा, तेरे सामने खोली है, तो वो मेरे पांचों बेटे, उनसे छुपाऊं। मुझे तो कुछ राह नहीं सूझती है, तुम ही बताओ मैं क्या करूं? मैं तुम्हें बताऊं? हाँ। अगर ये भेद तुम नहीं छुपा पाई और जाकर के धर्म युधिष्ठिर को बता दिया कि करण कोई और नहीं, गैर नहीं, बल्कि तुम्हारा ज्येष्ठ भ्राता है, हाँ। मेरा ज्येष्ठ पुत्र है, कि धर्म युधिष्ठिर जो धर्म के रास्ते पर चल करके मर मिटने के लिए धर्म तैयार रहता है, इस बात को सुनकर के उसे रुका नहीं जाएगा। वो सुनते ही भागा दौड़ा चला आएगा और मुझे अपना बड़ा भाई मान करके मेरी छाती से लग जाएगा। और मुझे बड़ा भाई मान करके वो एक काम और करेगा। क्या पुत्र? कि वो अपने सर का ताज उतार करके मेरे सर पर रख देगा, अपना बड़ा भाई मान करके। अगर उसने अपने सर का ताज मेरे सर पर रख दिया, तो पता है माँ कुंती मैं क्या करूंगा? क्या करोगे? मैं वो ताज उसी समय उतार करके, वो ताज मैं उसी समय उतार करके अपने परम मित्र यार दुर्योधन के सर पर रख दूंगा। यहाँ धर्म की हार और अधर्म की जीत हो जाएगी, इसलिए ये राज दबा के रखना है। मैं ये नहीं चाह सकती पुत्र, मैं नहीं चाहती कि तुम ऐसा करो, और मैं ये भी नहीं चाहती हूँ कि धर्म की हार हो, क्योंकि मैंने बहुत कुछ खोया है। अगर धर्म की जीत देखना चाहती हो तो राज को दबा के रखना। ठीक है। और सुनो, राज को खोलने के बाद, राज को दबा करके रखा तो शायद तुम जो सपने संजोए हुए हो वो सपने साकार हो सकते हैं। अगर राज को खोल दिया तो पता क्या होगा? क्या होगा? अरे भेद बात का अरे भेद बात का खुल जागा तै, भेद बात का खुल जागा तै, नेम और धर्म उठ जाएंगे। अरे एक बोल पे पता नहीं किस किस के परण टूट जाएंगे। अरे मुझसे पहले, मुझसे पहले भीम बली के तन से प्राण छूट जाएंगे। कुछ मरे कटारी, कुछ मरे कटारी मार, और कुछ विष के घूंट घूंट जाएंगे, विष के घूंट घूंट जाएंगे। अरे पूरा प्रण करण खातर वो, पूरा प्रण करण खातर वो, बैठे आस लगाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। हो, हो, हो। क्या आप भी बताओगी? ये भेद बताओगी या नहीं? मैं सोच रही हूँ पुत्र कि ये भेद बताओगी या नहीं? मुझे इतना बता दो, हाँ या ना? इसका और कोई रास्ता नहीं? और कोई रास्ता नहीं। मान लो मैं भेद भी बता दूं तो जो कुछ कहानी मैंने बताई वो सारी घटना बिल्कुल यूं की त्यूं घटेगी। और पुत्र, अगर मैंने ना बताई और बाद में सच्चाई का पता चला तो पांचों बेटे बात की छोड़, बात कर इब की। बाद में तो क्या क्या होगा वो तो समय बताएगा। समय के अनुसार बेरा ना ऊंट किस करवट बैठे। लेकिन बात फिलहाल की, क्या बताओगी या नहीं? पता नहीं, सोच रही हूँ बता दूं, सोच रही नहीं बताऊं। मुझे तो कुछ सूझ नहीं रहा पुत्र, क्या करूं? मुझे पता है तुम्हें जो करना है वो कर लेना, लेकिन भेद बता दिया तो ये सब कुछ होगा, और भेद नहीं बताया तो जाओ, एक वरदान और देता हूं तुम्हें। तुम्हें सारा संसार पांचों बेटों की माँ कहता है। हाँ। कि कुंती पांच पांडवों की माँ है। तुम्हारे पांच बेटे रहेंगे, एक भी बेटे की गिनती कम नहीं होगी। युद्ध भी होगा, लड़ाई भी होगी, घमासान भी होगा, युद्ध क्षेत्र के मैदान में कितनी लाशें बिछेंगी, लेकिन तेरे पांचों बेटों की गिनती कम नहीं होगी। और वो पूछो कैसे? कैसे? कि आशा तृष्णा मोह माया, कि आशा तृष्णा मोह माया के बंधे जाल रह जाएंगे। कर्ण अर्जुन के बाणों से धरती अंबर हाल हाल रह जाएंगे। और करण मरे या अर्जुन, माँ तेरे पांच लाल रह जाएंगे, तेरे पांच लाल रह जाएंगे। या तो अर्जुन मुझे मार दे तो तेरे पांचों कैरी तेरे पास रहेंगे, या मैं अर्जुन को मार दूं तो उसी समय तुम्हारा पांचवां पुत्र बन करके तुम्हारे साथ चलूंगा। तुम्हारे पांच बेटे हैं, एक बेटे की गिनती कम नहीं होगी। मेरी जगह अपने आप को रख के जब सोचना पुत्र। सोच लिया। मैं माँ हूँ, मैं ना तेरी मृत्यु देख सकती हूँ और ना अर्जुन की। मृत्यु तो तू मेरी पहले ही देख चुकी है, पांचों बेटों की भीख मांग चुकी है, पांच बेटों की जान मुझे दे दे, लेकिन जो होगा वो देखा जाएगा। सुनो मेरी आखिरी दो बोल और है मेरे पास। दुनियादारी हरी दुनियादारी के झंझट नै, दुनियादारी के झंझट नै मान के झूठ बैठ जागा। हरी इज्जत और आबरू धन की सह के लूट बैठ जागा। हरी इन बातां का जिक्र राजबल भर के घूंट बैठ जागा। फिर पता नहीं, फिर पता नहीं कह लड्डन सिंह किस करवट ऊठ।